पानी के बारे में बोलत रहे भैया, पानी नहीं चले नल नाली में, तो नदिया के पानी ला पियत हन तक। अउ वो पुलिस वाले मन आवत हे, त मारत पीटत हे, हमर गाँव वाला भैया मन ला तक लेगत हे थाना, 20-25 आदमी लेगे रहिस हे। तहू मन ला लेगे रहिस? हाँ, हमू मन ला लेगे रहिस, मही मन ला तक लेगे रहिस हे, अंदर लेगे रहिस हे भाई। हाँ। ठीक, का कहत रहिस बता। मैं ना ये बोलना चाहत रहे हूँ कि जे कंपनी वाले मन हे ना, ओ मन हा जेन आदमी मन विरोध करत हे हमर गांव के, जेन मन सच्चाई के साथ दथे, विरोध करत रहिसे, ओकर मन ऊपर झूठा केस लगा के, पता नहीं कितना सारा धारा लगा के ओमन ला अंदर करके बेवजह मारपीट करे, सबसे बड़े गलत काम ये करे हे। अउ एक लेडी कांस्टेबल पुलिस अतना बेशरम गाली बके, इतना बेशरम गाली बके, पुरुष मन ला ना एक महिला ह बहुत इतना हद तक बेशरम गाली बके हवय। अउ पुरुष पुलिस ला कोई अधिकार नहीं है कि कोई भी महिला ऊपर लाठी चार्ज कर सके। अउ यहाँ तक जो पुलिस है ना, ओहा हमर गांव के महिला मन ऊपर आके लाठी चार्ज करिस हे। ये कौन से हे म लिखा है भाई कि कोई भी पुरुष पुलिस ह महिला ऊपर हाथ लगा दे? कतना जन के ऊपर अपराध पंजीबद्ध होय, एफआईआर कतना जन के ऊपर होय? 12 जन ऊपर।